जय माता रानी, राजी खुशी राखी। चल ठीक। ए, इसने देख के ना कर ले घूंघट, तो इस तरह चाल पड़ी बेबे, जणू आड़े की छोरी हो ना। तो माँ, इसने बेरा कोन्या। तो बेरा पाड़ भाई। तो घरां बता दे रे। घरां क्यां तै बता दे? मन्ने बेरा सै, या शहर मोड़ जोड़ होई सै। इब आड़ै सांसरा सै अर यो गाम सै। ओहो माँ, फिर बालक सै बे, समझ जाएगी धीरे धीरे। ए, बालकां तै बड़ी होया करै, तन्ने ना बेरा। तो माँ, इब्बे इसने के बेरा आड़े के रीति रिवाजां का, धीरे धीरे सीखेगी, नई नई तो आई है। बेबे, कहण दे ना, सिर पै धरै इसने, दोराणी है तो दोराणी बणा के राख इसने। अच्छा तो ले माँ, कह ले। अर बेबे, सवेरे उठणा होया करै 4 बजे, ठीक सै? सांसरा सै भी हो। सारी नू देख ले, किस टाइम उठणा सै, किस टाइम सोणा सै, किस टाइम काम करणा सै, किस टाइम इनका खाणा पीणा सै, सारी बातां ध्यान राखणा सै। पीर में तो तू 11 बजे उठी है, 12 बजे उठी है, ना भी उठी सै। अरे माँ, तू एक बात बता, तू बहू ल्याई है कि नौकरानी ल्याई है? अरे भाई, या के बहू कोनी, या के नौकरानी सै? तो फिर या बहू है तो या भी करे, या भी कर लेगी इसने देख देख के। इबे तो आई सै, आई की पैड़ माली भी ना हुई सै। तो जब तो तू पाछे लाग गया अंते। हाँ, तो सिखाऊंगी भाई। एक के दिन में बणा दे ना गवर्नर। हाँ, तो एक के दिन में बणाऊंगी, के बात है? ऐसे बोले ना करे बड्डे के सामने, कोड़े सींच ले माँ, चल। ले, ठीक है, डट जा एक बार। आ जाओ, आ जाओ, फुसर फुसर ना करो पाछे नै। नू भी देख लिया करो गली में कोई खड़्या सै। चल। आपने न्यू तो ना बताई, माँ का इसा बिहेव है। यार, माँ का तो इसा ही बिहेव है। अर जब तो मैं नाटूं था तेरे तै, अक मैं ब्याह की बात ना करता घरां। अच्छा, एक बात बता, तन्ने मेहंदी क्यों ना लगवाई? एलर्जी हो मेरे। अच्छा, मन्ने तो न्यू सोची, अक अपणे ब्याह तै तू खुश कोनी। ना, खुश तो हूँ ए, पर बेरा ना, इब माँ इसा व्यवहार करण लाग रही है ना, तो अजीब सा लागे है। कोई बात ना, बड्डा का काम कहण का होया करे अर छोटा का काम सुणन का। आपां सुणे तो माड़े कोनी होते। अर ऊँ भी मैं हूँ ना हमेशा तेरे साथ। आप तो ले होए, आप तै तो मैं प्यार करया करती, जब ब्याह कर लिया। अच्छा, ये ब्याह हो गया, इसका मतलब इब प्यार कोनी करती तू मेरे तै? ना, किसी बात कहण लाग रहे हो, प्यार तो थारे तै ही करूँ हूँ। बाकी ठीक है, धीरे धीरे मैं भी समझ जाऊंगी, ढल जाऊंगी माहौल के हिसाब से। हाँ, ढलना पड़ेगा, क्योंकि देख, तू शहर के उसमें के कह्या करें इन्वायरमेंट में रह रही है, और यो थोड़ा गामां का, गाम के आदमी की थोड़ी सोच भी उसी है, इसने माइंड ना करिए। 4 बजे उठना पड़ेगा। हाँ, 4 बजे तो उठना पड़ेगा। न्यू है, तू 10-15 दिन उठेगी ना, तन्ने आदत पड़ जाओगी। अच्छा, ठीक है। अरे यार, आपां ने प्यार करया है, और प्यार में कुछ न कुछ तो सैक्रिफाइस करना ही पड़ेगा ना। ठीक है, मैं पूरी कोशिश करूँगी, कोई शिकायत का मौका ना देऊँ। हाँ, मन्ने तेरे तै या उम्मीद है, अक तू कदे भी शिकायत का मौका ना आण दे। बाकी I am always with you. Thank you. बस ए, अरे इससे पत्थर पटक लेना है। अशोक, कितनी देर लगाओगा भाई? यो बाण आगे सारा गाम कट्ठा कर दिया। के बाबू, देखिए, यो सतीश घर ना कोनी बड़न देंदा ने, नहीं तो इब कद्दे पे माइस हो ले। फिर इस गाम में सतीश सा रहेगा के? अरे सतीश के रहेगा, न्यू कह घर के भीतर पां ना धर दियो ने, पां काट दूंगा, बाहर तै कर ले जो काम करना है वो। अरे एक फोन लगा मेरे ढब्बी मोनू धोरै, इन्हें ठा ले जा सारे। अरे रुक जा भाई, अर्जेंट में पां ना दिया कर, यो काम करवा ले आप ही, यो काम जरूरी सै। एक बात बता, ये गुंडियां तै परे लिकड़ेगा? मैंने को भाईचारा में जो काम बन जाओ, अच्छा कोनी होंदा? आज तो बण्या, कै साल हो गए? फिर यो तो सही सा। अरे एक बात बता, अपने प्लॉट ने गली में बताण लाग रहे हैं, इब गली ना बंद करेगा? अरे इनका राह घाट घाल ले के। मैं पहले कहूँ था, जब पहले टिटके लाग जाए ना, आज या नौबत ना आवे। असल में मेरी तो सुणते ही कोन्या। अरे तेरी क्या सुणा, तू तो न्यू सोचा हड़प्पा खेड़ा हो जा वैसे। हाँ भाई, यो खामखा का कबाड़ा करवा दिया था हमने, नू बता दे। मेरे बाप ने, मेरे दादा ने नू ही घर बना दिए, किसे ने फीते कोनी मारे भाई किते भी, ना पटवारी बुलाया, ना कोई तहसीलदार बुलाया। इब ना वो टेम कोनी रह रहा, इब तो न्यू सोच ले, एक एक इंच छाणी जाएगी। असल में बाबू एक बात और है, पंचायती तो बना है दुनिया तै न्यारा, अर बस की के मैं सै कोन्या, हैं? तेरे तै न्यू कहूँ था रे मोगरा काट, अरे बना दे हलांबे, जब तो छेड़ गए ना भाई, रहण दे, रोला नहीं करया करते। और नू प्लाट पे कौन कब्जा कर लेगा? पैसे दे रहा, किस माथा मारे, क्या आग लगे? दो खाटा की जगह बता। बना रहा है, हांगा ही तो कर रहा है ना मड़े। अच्छा, फिर आप उन होटल में बड़ जावा, फिर वो अगले उसमें बड़ जाएंगे, रोला है माचेगा और क्या मैं कोनी होना? क्या ना बड़ना है, क्या ना बड़ना है? घणी धर्मशास्त्र की बात ना कर, तूने इसको जान जा जा, उन्हें रहण लाग जा। चार रेपटे लगते हैं बाबू, काका कहेंगे वो छोड़ देंगे जमीन। सूधेगा कोन्या, टाइम ठीक सै। अरे भी बुलाए हैं दूतू वाले, छात पर यो टकवा दिया, उड़ै चार जने और खड़े हैं, क्या कर लेंगे ये? इसकी सी तिसी हुई है सारी। सब बेरा लाग जाएगा। जिद वो पटवारी, गिरदावर सब किमे आवेगा, वो जरी मारेंगे। गिरदावर कुछ नहीं होना, होना ही कुछ नहीं, इतने रैपटे नहीं लागेंगे, इतना कुछ नहीं हो। ये बार बार मैं मार दूंगा रैपटा, मार दूंगा रैपटा, बनाता आतंकवादी। भाई, आतंकवादी की कौन सी बात है? अपना हक लेने में कोई आतंकवादी बना है के? अच्छा, अरे हक सै वो तो मिलेगा, अरे दूसरे का ले लेगा तू। अरे फिर नू बता दे ना कि सरपंच तै बड्डे हो गए के ये? सरपंच ने कह दी थी, जड़ै तेरा सै उड़ै कौन खोस लेगा भाई? अरे इब देखिए, इब देखिए, हम इस गाल ने घेरेंगे, अर फेर काल नै यो तेरा सरपंच भी रहो, गाम राम तेरी टाइट पे थूकेगा ना, जब बताऊंगा तने। तने ना सारी उल्टी बात करनी है यार बाबू, तेरे को समझाया कोन्या जांदा के यो? सीधी तो तू ही कर, तीन पाए खड़े कर दिए तने, हम बावले बना दिए। अगला ने करवा रखे हैं पैसे देके। फिर आड़े क्यों टेकण दे था अपनी छात पे? यार, मैं तो तीन टांगा की चीज पड़ी, ओड़ू भी बड़ी हो है। बता। अच्छा, यो छात पे टिकवा रहा। ये सरकारी चीज है, इसका मेरी ओर से छह लगवा दो। ये छाती पे टिकवा लेना तू अपनी पे। अरे 1-2 इंच की, 5-4 इंच की तो हमें कोन्या मानदे, नू नू हो जाया करे भाई, आपस में भाईचारा में। दो खाटा ही जगह है, नू बता। हो जाया करे। क्या हो जाएगा वो, साहब, लिख दो तुम। ठीक है, वो तू चाल तो घर ने चाल। धक्के क्यों मार रहा है? मैं करवा लूंगा। करवा ले। ठीक सै, जै या जमीन रल गई ना अपनी, फिर बताऊंगा तने। तन्ने तेरा हक मिलेगा, तू चल। अरे बाबू, मिलेगा। हाँ, इन्होंने थोबड़ा पाड़ी जाओ उनका ने। अरे भाई, कोई बात नहीं, वो म्हारला तो नहीं चलेगा, ठीक है, म्हारले तो बावले हो रहे सैं। आ जाण दे दुश्मन ने। 6 दिन लागे थे पूरे इस खोर बनाई जिते, खोर भी गई और जगह भी गई। क्या बांधूंगी डाका ने मेरे सिर पे। काम तो बनता सा बना। आजा काला मुंह वाला। चाय घूंट बना ले। ओ, चा की घूंट है। क्या हो गया? के करवा रखा है यो? के माँ, गाम ने करवा रखा, मन्ने करवा रखा सै के? फिर क्यां तै बांसड़ी की ढाल गेल गेल हो रहा है उनका है? तो माँ, अच्छा। हिस्सा है कोनी उसमें। हिस्सा क्यां तै कोनी? जिद अगला क्या? जगह। मेरी बात सुन ले माँ। के सुन लियो? अगला की 6 फुट जगह आवे सै और देनी पड़ेगी वा। मैंने को सुथरी जबान उरे रख लिए। ठीक ना सै? होगी तू दबा दिए। अच्छा। ना के मतलब सै? हाँ? और फिर तू भी क्यां तै हांडा था इसका गेल गेल? तो देख के आया था, के सांग रचा है यो? जाए पाछा लगा दिए सारे, हैं? जाके उड़ै बातें फूके सै, तू न्यू कर देगा, तू न्यू आग लगा देगा। सही कह था फिर, के झूठी कह था? छो में हो रहे हो आप तो इतने, नू बता, यो ना देवावे तो वो तो कोर्ट में खड़े होकर अपना हक उड़ै तै ले लेवे। ओ भाभी, इससे किसी तिसी हुई है सारी। तो सुसरे मेरा सर फुड़वा दे तू। जगह ना जोड़या करे, घटाया नहीं करे। तो मैं इस तो मैं कहूं था, इनके चार टिटके मरवा दे, मेरी तो सुनता है कोन्या। माँ तो हांडै सै चौथी चौथी ने, और बेटे बिटोड़े बक्सर सै। यो तेरा लाल है, लाल भी कड़े तो बैंगनी है, करण का ना धरण का ना के मैं गेर का परणे ना बने चौधरी, कुत्ती तो इस डरती कोन्या। हाँ, फिर बुला ले तेरी सारी गैंग ने, मरवा दे गाम का गोली, सारा कब्जा तेरा हो जाएगा। कुत्ती तो डरे कोनी, सारे गांव वाले न्यू कहता, अक छोरा ने हक का काम करे भाई। तय जाम रह सा, के काम करनी है? उन लंगार ने खोल के तेरे गेला करूंगी, चरा ले ये उन्हें किचरा के ले आओगा। तो लंगार के गेल क्यों करेगी? के थोड़ी जगह अपने, खोर फेर बन जाएंगी। न्यूए बात तो बन जाएंगी, गिरड़े की तो दिहाड़ी भी कोनी दी सै, तो इब तो यहाँ डाड़ है। माँ, दिहाड़ी देने की जरूरत कोनी, हम दोनों जने धणी बीर लग के ने और टेक देंगे उन ईंटां ने। वो न्यूए ना टिका ईंट है, ठीक सै, सीमेंट है, रेती, वो लागी थी। 11 में छिड़ देंगे। अरे तो मुआवजा मिलेगा, ठीक सै, तम जी को मन्ना। जीख दे कोने भाई, ईंट आट मंगवा के मिस्त्री लगा अपने घेर में काट दो। दे दिया मारा। ये बूढ़ा आने दो, ठीक सै ना, ना, न्यू के करेगा? ना, न्यू और ना जंग राजा। सुणे भी अगली बात है, अब गारिया में चिनाई कर देंगे। अरे सीमेंट आली है कोन खटाई, गारिया की में डट जाएंगी क्या टोरड़े? है ना, इसका थारे लाल का राजनीति का कीड़ा है, नाश करवाओगे, ध्यान रखियो। लिकड़ जाएगा बेटा। क्या राजनीति, तू अच्छी बात कर रहा है, तू चिंता ना कर रहा है। चिंता क्या तो कोन करूं, अब मिस्त्री लगा दूंगा अपना, मैं काट डांगे, नु तो सतीश से रहेगा। कॉफी। न्यू समझ में। इतनी बखत तक क्या तो उठ रही है? चाय बनाऊं थी जीजी, आप कॉफी लेओगे, चाय पियोगे? ये वो कोई भी ना उठा रेखा, और तू ही उठ रही है। 5 तो बजे हैं। भाभी, मन तो पूरी रात ना सो रही मैं तै, पूरी रात नींद ए कोनी आई। क्यों? माँ ने न्यू नहीं कही थी अब 4 बजे उठना है, तो मन तो नींद ए कोनी आई, मका कदे आँख ना खुले। पागल, माँ ने तो न्यू कह दी थी ना, कदे वारी आँख खुले तो 4 बजे कोई कोनी उठदा, अर तू भी जाडे हैं, 7-8 बजे तो पहले कोई कोनी उठे। तू जाकर आराम कर ले, मैं कर लूंगी काम। ना बेबे, मैं चाय बना दूँ हूँ, माँ छो में आओगी। तो सुत्ते हैं ठा ठा कन चाय देगी तू? उठेंगे इतने बन जाएगी। 5 मिनट का काम हो चाय बनाने का ना, उठेंगे इतने बन जाएगी। मैंने को 5 बजे हैं। अच्छा। और मन तो खुड़का सुना जब मैं उठ के ना आई, मखा मन सोची कोई बिल्ली बैली ना बड़ गयो, मखा तो दूध दाध ना खिंडा दे। ना, मन तो नहीं देखो थी, इस पत्ती के डिब्बे में पत्ती भी ना ले रही थी। हाँ, तो वो पैकेट में धरी है, निकालनी भूल गई सांझ ने। ये घाल दूंगी मैं जब चाय बनाऊंगी। और मैंने कहूँ तो इतनी टेंशन ना लिया कर, माँ की बात का मन लग तो बुरा घणी मान गई। ना, बुरा तो के मानना था जीजी, मेरे तो न्यू सिखाया गया था, अक सासरे में सासू है, जिठानी है, तो वो रोब झाड़ेंगी तेरे ऊपर। जिठानी रोब झाड़ेगी? ना ना, मैं तो बाहणा की ढाल रहूंगी तेरी। बड्डी बाहण मानी है मन्नै। कोई रोब राब झाड़न का के मतलब है? पूरी जिंदगी साथ रहना है आपां नै, इस घर में रहना है, तो रोब वाली कौन सी बात इसमें? सही में? यकीन सा ना होता, क्योंकि जिठानी के बारे में तो बुरा ही सुण्या है, कदे न्यू अच्छा सुण्या ही कोनी। अक जिठानी भी बाहणा की ढाल राख सके है। क्यों ना राख सकती? जब तू मन्नै बड्डी बाहण का मान सम्मान और मेरी इज्जत करेगी, तो तेरे नै क्यों नहीं प्यार करूंगी मैं छोटी बाहण की ढाल, है ना? हाँ। अरे टेंशन ना लेवै, रिलैक्स रह्या कर और आराम कर ले थोड़ी वार जाकर नै, पूरी रात ना सो री, जा। ठीक है, तम मन्नै बुला लियो। हाँ, हाँ, मैं बुला लूंगी, मैं रुक्का मार लूंगी, जा। इब मन में थोड़ी न्यू शांति सी होई है, अक मेरे हक में भी कोई बोलण आला है सांसरे में। हाँ, और एक चीज और बता दूं तन्नै, कॉफी ना सिर्फ संजय संजय पिया करे इस घर में, बाकी सारे चाय पिया करें। या कॉफी उस्से खातर है, तो तड़के जब वो उठे ना, उसते कॉफी बना के दे दिए, घर क्यां ती चाय मैं आप दे दूंगी। ठीक है बेबे। ठीक है, जा आराम कर ले। यो हुक्का मांज्या कोन्या जा, देखियो। तो मार दे रे जूणा सा इसका, मन्नै कही तो थी देर तै। अच्छा, पियो थम इस और जूणा मैं मारूंगी। शर्म की बात सै, माणस है। माणसां के काम हो सैं ये, मर्दाने काम करण के। अरे थोड़ी राख है और सर्फ लगा के कर दे। ओ नींबू आवे सै और रगड़ दे, चकाचक लिकड़्या आवे। लुगाई तो इसी भी है, चिलम भर के ल्यावै सै, ठीक सै। और के बात है, सांझ नै मन्नै रोटी खाई थी और दो ही घूंट पुचाया बस दूध। हाँ, वो भी पाणी पंगळ। फिर तू न्यू भी देख ले, माणस बढ़ रह्या सै और दूध कितना क दे सै, किलो डोके दे सै, उसका मैं पाणी ना गेरूं तो क्यूकर सरै, ओड़ कुण बनै? तो या बात मन्नै बता दियो भाई, दूध कम सै, और बांध दूंगा भैंस। इनकी तो सेवा होंदी है कोनी, और बांध देगा तो डिड्डो। भाई, दूध कुणबा पियोगा तो सेवा तो करनी पड़ेगी सारयां नै, न्यू फ्री दूध कड़ै दिखै। तो देख लिए तो कोई डाक। न्यू कोई ले आऊंगा मैं दूध भी ना, मन्नै तो सारा है कोनी, ले आऊं तो सान है। फिर इसी भैंस भी सस्ती ना हो रही, एक झोली लोट लागै सै। फिर इब क्यों टोपा बच रह्या सै, कोनी बच रह्या, क्यों चाह चू आओगी, कोनी आओगी? हाय। हाँ? बाबू, ले आई चाय तो लियो। ले आई बेटी। वाह बहू। माँ, वा उठ जागी। देख, फूकेगी मन्नै भी। वो सारी रात ना सोण पाई माँ, वो कल थोड़ी डांट नहीं मार दी थी तन्नै उस पे? तो बोली, मन्नै तो पूरी रात नींद ना आई। जब मन्नै कह दी थी माँ, बे जागन सो जा तू, मैं कर लूंगी इतना। उसनै पुराणी भी होण दे, इसी नई बोड़िया ना रह रही वा इब, किमे उठेगी अर करेगी जिबे तो बेरा पाटेगा। अरे नए नए बालक सै, किमे बात कोनी, फिर कर लेगी, सारी उम्र पड़ी सै, काम ए करेगी आड़ै। बस, बहू नै तो सिर पर धरे राखी सै, सुसरा भी मार के मंडासा बिठाण नै हो रह्या सै। तो माँ, बालक ए हैं, हमने देखे तो वा सीख जाएगी धीरे धीरे। वा तो बालक ए रहेगी, वा ना हो बूढ़ी। अरे न्यू क्यों टांडै है, न्यू तो देख, एक घर नै छोड़ के आई सै, दूसरे घर में आणा कोई मामूली बात कोनी, डाला ढलदा हाँ ढलेगा उस पर। तो या भी तो छोड़ के आई सै घर नै। तो माँ, आड़ै कोई करण वाला कोनी था, मैं तो आंदे ही लाग गई थी काम के। इब मैं दिखूं हूँ उसनै, कोई बात कोनी, मन्नै आड़ कोनी काम की। बेबे, तन्नै तो सारी जिंदगी आड़ ना होवे, अर तन्नै तो सारी जिंदगी दिखेगी। बता यो के मतलब सै, फेर तो वा काम में कोनी लागै। तो भाई उठा दूंगी, तू क्यों छो में हो री है? वा कहवै थी, बेबे, मन्नै रुक्का मार दिया। जमा हाथ धो के गेल ना पड़्या कर बहू कै, ठीक सै, कर लेगी। मैं न्यू कहूं सूं, बीच में ना बोल्या कर। समझा लेण दे किमे लखण है। अक न्यू ए रहवैगा यो घर का। गेसड़ा ले ले, और वा सुत्ती सै भीतर, जा। हाँ। माँ, फिर तू मेरे तै बता ना, कोई और काम करवाना है तो, कोई काम तो ना अटक रहा उसके बिना। ले, काम ना अटक रहा? हाँ, ये सवेर की रोटी वा पोवैगी, शाम की तू पोवैगी। हाँ, तो पो ल्यूंगी माँ, इब की रोटी का टाइम होया, देख, चाय बना के दी है, तम चाय पियो, इतना ही उठा दियो उसनै न्हा के नै, फट दे चुन बेगन रोटी पो देगी। या बहू समझदार है अपणा। है ना, इब उठाई माँ। तू तो घणी समझदार है, देख। ये काम सै भाई। परिवार में रल मिल के चालण का काम बोल रही है बहू। कहणे तो कोनी देंदी, बालक सै, कर लेगी। अरे कद कर लेगी, कद उसनै भी चमाट होणा चाहिए। अरे अक मैं सासरे में सुत्ती सूं। ओहो, अच्छी बात सै तो सै, इसी तो सागी भाण भी कोनी रहंदी। ये दुराणी जिठाणी सै, देख, कुकर बेबे की ढाल रह, जो सागी बेबे सै। कितने दिन करेगी? के हो? जितने दिन धक्का लागै उतने दिन लगा। इबे पाड़ तुवाड़े करवा दे फिर इनके। मैं पाड़ तुवाड़े ना करंदी। फिर? हम भी थी दुराणी जिठाणी, समझ गया? एक मिनट ना उठ्या करती, तेरी माँ न्यू कहा करती के सांप खा के सोगी, झूठे डोबरे बालणा में आया करते, अचंभे से आके उड़्या करती। चाह पी ले। गिरड़े बखत नै याद करो, इब के सै टेम, किमे कोनी। सुणै के? ओए, हाँ। 9 बज रहे, इतनी सोण लाग रही है। 9 बज गए? देख, 9 बज रहे हैं, मैं प्रैक्टिस करके भी आ लिया। अर माँ ना भाभी तै सुणाण लाग रही है। क्यों? क्योंकि वो सारा काम निपटा दिया उसने, अर तू इतनी पड़ी, शर्म नहीं आती तन्नै? यार भाई, बस सोई थी, मेरी आंख लाग गई और मेरी कोनी खुली आँख यार। मैं गया जब तो ना ठा के गया था, मैं खड़ी हो ले। अर जब न्यू कहती ना 4 बजे उठ लूंगी जी मैं ते। उठ ली थी मैं। रीना न्यू बोली, तू सो जा थोड़ी हाण, पूरी रात सो ना रही, थोड़ी थकान सी उतर जाएगी, मैं संभाल लूंगी। भाभी यूं तो समझदार है, अपने आप संभाल ले सारे काम ने। पर माँ, भाभी तो ही सुनान लाग रही थी। अरे एक बात बता, तू क्यों ना सोई पूरी रात? किमे दिक्कत थी? दिक्कत तो कुछ कोना थी, माँ के डर के मारे नींद ना आई, कदे तड़के आँख ना खुले अर फिर माँ छो में आवे। फिर न्यू तो रोज का काम हो जाएगा तेरा, तू रोज रात ने सोवे कोना अर तड़कला उतरी आँख लागेगी। रोज का कोनी होवे, आगे तो ध्यान राख लूंगी, बस होगी गलती, ये संभाल लूंगी मैं काम ने उठ के। माँ इसा फरसा कोना ले रही, अक जो काट के बगा देगी, मुंह तो ये कहेगी किमे। अर तू कोशिश करे अगर टाइम पे सोण की अर टाइम पे उठण की, कोई भी कुछ कोना कहे, हैं? Our new बता, 24 घंटे तो मैं तेरे धोरे नहीं रह सकता, इस घर में नहीं रह सकता, काम धंधे पे मन्ने भी लिकड़ना पड़ेगा। ठीक है, मैं जाऊँ हूँ। जाऊँ। दूध कर दे ताता थोड़ा, अर प्रोटीन गेर दिए, ले मैं भी पी लूँ, फिर नहाऊंगा। हाँ, हो गया टाइम उठण का। माँ, दूध दे के आऊँ तेरे बेटे ने। घणी बखत तो उठ रही सै। यो लसण पकड़ अर चटनी बनाणी सै सिलबट्टा पे। मिक्सी में बना दूंगी माँ। के बात है, बिल तेरा बाप भर के जागा के? मिक्सी में बना दे, सब किमे मिक्सी में रोड़ दे। मन्ने हाथ पल्ला भी ला लिया करे। सिलबट्टे पे कदे बनाई ना है माँ। के हो गया? माँ न्यू कह चटनी बना दे सिलबट्टे पे, मन्ने कदे ना बनाई है बेबे। ले, या भी कोई बात सै, मैं बना दूंगी। अर मैं बनाऊं जब ये सीख भी जागी। हाँ, या बात ठीक है बेबे, मैं देख लूंगी, फिर आगे तो बना दिया करूंगी। मन्ने एक बात बता, तन्ने के काम करणा हो सै अर के कोनी करणा आंदा, तू एक पर्ची पर लिख के दे दे, वो पर्ची पर दिखाई जाऊंगी अर तन्ने काम की टोकी जाऊंगी। यो काम भी कोनी आंदा मन्ने, यो काम भी कोनी आंदा, तन्ने किमे आवे सै कोनी आंदा। माँ, शहर में नहीं रहा करती है, शहर में कौन सिलबट्टे पर चटनी बनावे है? ना, ना, शहर में तो पॉलिथीन में आवे सै, खा ले सैं, अपना खा के सो जा सैं। और ये ऑर्डर आर्डर करके ना मंगा ले शहर से। ऑर्डर का गोली मार दे, गाम सै यो। ठीक सै। तो मैं दूंगी ना बना के सिलबट्टे पे बढ़िया वाली। तू सब किमे करके दे देगी, किमे काम कर ले, यो भी मैं कर दूंगी, यो भी मैं कर दूंगी, तो या कद सीखेगी? ये भी कहने लग रही, देख, मैं सिलबट्टे पे चटनी बनाऊंगी जब सीखेगी, है ना ये? हाँ। सीखेगी माँ। ये तो पहले तो कोनी सीखी इसने। तो ये तो पहले तो करे कोना, मैं एक टोकनी में पानी की लियाऊं, भाज के ना आंदे चटनी बनाऊंगी। हाँ, तो फिर न्यू कर, इसने गेल लेके जा, दूध तो ले मैं दे दूंगी छोरे ने। क्या करेगी मेरी गेल, हाँ? पानी का लेके आओगी, सीखेगी उड़ै जाणा, लुगाई देखेंगी, नई बहू आई सै। मन्ने सिर पर कदे माँ बोझ ठाया कोनी है। हाँ, हाँ, सिर पर ठाणा सीखेगी जिबे तो सीखेगी, धरया जागा, हाथां में ना लिया करे। शहर में तो ले, मैं बताऊंगी, ले पकड़ तू एक मिनट। लाग रहे होंगे माँ, शहर में तो है ना ये। कोई बात ना, मैं सिखा दूंगी, मन्ने अच्छी तरियां बेरा सै। टोकनी माँ। आ तो इंडी भी ले आऊं सिर पर टेकण ने। कड़ै सी फूक दी। बेबे, तू चिंता ना करे, अगर माँ कह ना एक बार न्यू मान ले। हाँ, फुसर फुसर कर ले। माँ आप लेवा आऊंगी। हे भगवान, किमे नहीं पावेगा भाई टाइम पर। न्यू सुन, ये देख, न्यू धरी जा सै या। अरे, देख, के सुथरी लागी सै। अरे, इस घूंघट ने। ए माँ, पड़ गई। किमे कोनी पड़े, our new कर लिए घूंघट ने। हाँ, ले, मैं ले कदे ना सामू काढी चली जा गाल में, अर लोग देखी जा टुकर टुकर तेरे मुंह कानी। ए बेबे, माँ सही कहे, जब ले आओगी ना, जब तो सीखेगी। चल मेरी गेला। ना, ना, तै और ले ले छोटा मोटा। ए माँ, मैं इसके भरवा ल्याऊँ हूँ, या ठा ल्याओगी, मैं बताऊँ बेटी, न्यू कहेंगे, देख, अक बड्डी तो न्यू चाल सै, छोटा मोटा ले ले। घेर में तो ठा ले जाएंगी, तो आ जाए। हाँ, ठीक सै। और दिखा के तावली आओ सो। देख के। देख के एक्टिंग कर रही सै। मैं न्यू कहूँ भाई, बहू देखी मेरी इस तले तले चाले पाड़ रही सै। मैं प्याऊंगी इसने दूध। एक बात बताऊं बाबू? के बताओगा तू? मैंने घणी सुन ली तेरी, बता दे। सुन, मैं न्यू कहूँ सूं। फिर? इस प्लाट ने दे दे इस ताईं, जिसके लाग गए है नी, वो ठीक सै, पेंडा छूटेगा। तन्ने घणा डर लाग गया सै, न्यू बता दे, क्यों दे दे प्लाट है? राम राम की बात सै, मैं हाँ? खुद की बेइज्जती करवाने लग रहा सै। फिर पैसे को लगा रखी है? अब पैसे लगा रखे हैं, ठीक सै, तो लागे लागे दाम तो देने लग रहा है। अरे तू घणा वो ना बना, ठीक सै, मन्ने किसे काम का डर कोन लागता। हाँ, ठीक है? तन्ने कोन लागता डर, हमने लागा डर। तू प्लाट देने की बात करे, मैं न्यू कहूँ सुई टेकण की जगह कोन दूं। हाँ? बाबू, और किते लिया जागा, और किते मिल जागा। क्यों लिया जागा? न्यू बता दे, क्यों लिया जागा भाई? जगह की कमी सै के? फिर या जगह अच्छी सै यार। मैं न्यू कहूँ। या नहीं आऊ सै यार। आड़े ये सूर फार्म करेंगे, ठीक सै, और नरी बांस आवेगी, जब चौमासा में आड़े रहना दुश्वार नहीं हो जाता, मेरी गारंटी पर की। अरे आज का टाइम में पैसे फूको, तमाशा देखो, 70 ढाल के सेंट चाल रहे सै। हाँ। ले आऊं तो एक बार घर में मार दे, साबत दिन खुशबू कोन जा करता है। रहण दे, रहण दे, इसा परफ्यूम मारण दे। हाँ, ठीक है। कुया, कुया तो मैं न्यू कहूँ सूं, लेग पीस न्यू आवेंगे, न्यू। क्यों? क्यों आओगे भाई? हैं? देख लिए। जाली लगा दूंगा सारे घर में ऊपर। मैं कुछ मान जा, किसे ढाल लिया, तेरे पां पकड़ ल्यूं गली में। भाई, तन्ने डर लागे सै, तू पंचायती घड़ा ना बना ले, बताऊं, ठीक सै? मन्ने डर कोनी लागता किसे का भी। मन्ने ताड़ देगा यो गाम में। बात पंचायती की कोनी। हाँ। मैं न्यू कहूं सूं, जिसी इज्जत सै ना या बनी रह जावे गाम में। तू के न्यू सोचे, तू सरपंच बनेगा गाम का? अरे वोट आऊंगे मेरी लिहाज तै आऊंगे, तन्ने कुतिया ने कौन जाणे सै, मेरी औलाद जरूर सै तू। अच्छी बात कर, हाँ जी। मैं एक बार उधर फिर जाया हूँ के, मैं बात करा बाबू। बेरा बेबे, तू ना होती ना तो सांसरे में एडजस्ट करना बहुत मुश्किल हो जाए मेरे पे। तो पागल ही तो मैं हूँ, तू क्यों टेंशन ले रही है? और जिस दौर तै तू गुजरन लाग रही है ना, जब नई नई मैं आई थी ना इस घर में ब्याह करके ना, सेम तकलीफ मन्ने भी झेली थी। मन्ने भी पूरी पूरी रात नींद ना आया करती, न्यू सोचा करती कि तो तड़के आंखें ना खुले हैं, बहुत घणी दिक्कत होया करती। कोई बात ना, इब तो तू मन्ने दिख जा ना, मन्ने ऐसा हो जा है, बराबर का सहारा खड़ा है, इब मैं चिंता करूँ ही कोन्या। अरे मन्ने तू दिखे ना, जो कती सेम मेरी छोटी भाण की ढाल लाग्या करे, वा भी तेरे की ढाले है। काम कुम घणा है, उसको कराया कोनी, क्यों बड्डी भाण थी, हाँ। माँ थी, तो आप संभाल लिया करते, हाँ। तो उसके ऊपर कदे काम का बोझ सा आया ए कोन्या। पर तू चिंता ना करे, धीरे धीरे ना तन्ने सारा काम सिखा दूंगी मैं। हाँ, मैं सीख लूंगी बेबे, जुकर जुकर कहोगी ना, मैं न्यू ए करती जाऊंगी। अरे रेखा, ये इतनी गाड़ी क्यूकर आ रही है आज आड़े गाल में? बेबे, जा तो आ रही है, शायद वो अपना प्लाट प्लूट का जिक्रा नहीं चल रहा है। हाँ, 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 हाँ। वो उसके मामले में वो नापा तोली करते हांडे थे। बता, आज फिर आनी गण माचा घर में। मन्ने तो लड़ाई तै बहुत घणा डर लाग्या करे माँ की सै। मैं न्यू कहूं थी, मैं टोकणी मन्ने दे देते, कदे माँ। हाँ, हाँ। घर ती ले चल के। हाँ, कोशिश करूंगी। अरे एक काम करिए, मैं माँ तै न्यू कहूंगी, एक मैं घेर में तार आई। ठीक, ठीक सै, ठीक। किमे कहिए ना, ले पकड़। देख कर, ले, चल। सीधी होकर चल, सीधी। रोडू में है? हाँ। अच्छा। अच्छा, अच्छा। बाबू। हाँ भाई। कित भाज रहा है? तू भी हांडी जाइए, वो भी हांडी जागा, हैं? क्या हो गया? पां टेकोगे, कोन टेकोगे? जब किमे होया भी होगा। वो प्लाट कोन है? हाँ। वो न्यू कह सै, उनने दे दे। क्यों दे दे भैया, फिर न्यू बता दे। भाई, प्लाट ने तो छाती भर ली म्हारी। यो कोन्या किसे दीन का। यो न्यू कह सै किमे बात कोन्या, गाम राम का काम सै, बोले मन्ने के कहेगा गाम, के कहेगा भाई? इब के बात होई सै? भाई, मैं प्लाट कोन दूं, और यो छोरा है ना, ओड़ी लगा रहा सै। तो प्लाट तो देणा ए कोनी किसी हाल में भी। न्यू कह सै, बोले, मेंबर सरपंच, बोले, अपनी बड़ाई करें, तड़के न्यू कह देंगे, अच्छा घर था भाई, लड़ाई कोन करी, बोले, उन पैसे दिवा दूंगा, वो पैसे को जी मांगू तो नहीं देंगे उसके। एक बात बता बाबू, यो म्हारे कानी है के अगला कानी है? बोले, कदे न्यू कह सै वो, बोले, टांग गेरेंगे, पां खाऊंगी, बोले, न्याड़ आओगी मुर्गे की, बोले, क्यों आओगी भाई? कितना बड़ा पंचायती बना रखा था ना यो? बता, मन्ने तो के बना रखा सै, आपके जी में सै, न्यू सोचा मैं सरपंच बन गया। अरे गाम चाहवैगा वो बनेगा। इब यो न्यू चाहवै के मेरी सरपंची आ जा हाथ में? हाँ। अरे म्हारे को तो कुत्ता कौन जाणै है? काका कहे काकड़ी कोई ना दिया करता, ढाई पर्ची भी ना इसके, कदे वहम हो। खामखा घर नै खर्चा लगवावैगा यो, बनेगा यो अधिकारी। भाई तू ना और तो लिया, उन आदमी हम फेर गा, मेरा हो रहा दिमाग खराब, कसूती जा। मैं ले आऊं उसने जा, तो। ठीक सै। और मैं अब डांगरां सानी गेरूं सूं, गेर दी। गेर दी थी तो सानी तो मेरी माँ ने। देखूं आ दिखा गेरी कि ना गेरी सै। बिरान माटी कर दी कालनाग ने। हे रै बेरा ना के लिख राख्या रै इस किस्मत फूटी में, मीठा रै मीठा बोल बोल जी ले लिया मुट्ठी में। हे रै मैं हीरा तेरी गुट्ठी में रै विष चाटिए मतना, मैं हीरा तेरी गुट्ठी में विष चाटिए मतना। हे रै शहर में ठहरा ले रै छतरी नाटिए मतना। हे रै से, के बात है? क्या तो रुक गए? बजा ल्यो। तन्ने किमे गाणा ए कोनी आंदा, लय का बेरा न सुर का बेरा, बजा ल्यो, मैं तो मेरा टाइम पास करूँ हूँ। टाइम पास क्यों करो हो? बढ़िया गाओ थे। अच्छा? और के? अब मैं कामयाब हो जाना के? कामयाब तो हो जांदे इब के, जखो बात करो ये तो। फिर सुसरा गाम के लगाया के फिर मैं क्यां खातर रोळा में पड़ूंगा? क्यां तै मेरा बाबू टोंदा हांडेगा, क्यां नै वो संजय टोंदा हांडेगा? तो या ए तो बात कहूँ हूँ मैं आपने, क्यां खातर बात की राड बना रखी है, हैं? घर के जुकर कम है, न्यू क्यों ना कर लेते? एक बात बताऊं, यो गाम राम सै, तड़कै गुदड़े ठुआई देगा अड़ै। तो जब एक बात बता, माँ बाबू भी तो किमे कहंदे होंगे, ये वे न्यू कहवैं म्हारी जमीन सै वा, तो ये के गलत कहवैं हैं? कि अगले गलत हो? अरे अगले किस तरह गलत हो सके हैं? न्यू बता, जिद उनका प्लाट 6 फुट अपने कानी आ रहा है, तो देणा पड़ेगा। तो अपनी जमीन कड़ै गई? के? अपनी जमीन तो आगे नै सै। 6 फुट आगे दे। बस अपनी पूरी हो जाएगी। तरीके से समझा ले, लड़ाई में के धरया है? हाँ, तो बनोनी या बात कर रहा हूँ। तो बेचण की बात कित तै आगी थी? आपने न्यू क्यों कही है बेच दे? हाँ। ये तीसरा दिन फाळा मांडेंगे उड़े, हैं? और बेचणा फायदा रहेगा, और जिसकी लाग रही है, उसे ताईं दे दें, पैंडा छुटेगा। पैंडा छुटेगा, उनकी तो 6 फुट जगह। हाँ। अपना सारा प्लाट का प्लाट, वे ना सोच दे या बात, अक इननै दे दें या जगह। मैं मानू हूँ, 550 गज का प्लाट सै अपना। फिर? ठीक है, फिर वे कोनी मानदे, को गांव का तो 6 फुट की वजह तै वो, मतलब, 500 फुट जगह नै इननै छोड़ देवां। अगले तन्नै बेरा के कहे हैं? के कहे हैं? अरे सूर रोकांगे, ठीक सै, वो सारी रात प्याऊं, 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 और फिर उसमें पांच चार उठा बिहारी ले आवेंगे, ठीक है, वो मारेंगे बगा बगा के, उरे नै ये ले, ये ले। 5 फुट जगह में रोक देंगे वे। अरे 5 फुट क्यों? उनका प्लाट रहा। एक बात समझ नहीं, कुछ दिमाग तै काम तू भी नहीं लेंदी। अरे उन पर गई हो रही है। समझ गई मैं, समझ गई मैं। फिर प्लाट सै तो उनका, न्यू बता। वो जो आप न्यू कहो ना वे सूर रोकेंगे, हाँ। तो वे इब तो पहले ना रोके, 5 फुट जगह पे अटक रहे हैं के उनके वे सूर? उल्टी बात करण लाग रही। या तो एक चाल होया करे माणसां की। ये मेरी बात सुन ले। अक इस तरह का एक रायता खिंडा देवां, हाँ, आप पर डरते प्लाट नै दे जाएंगे थारे ती सस्ते मोले रेटां में, हैं? न्यू कहा करे हैं, माणस फंसे ना फंसे, जिद किसे ढाळे फंस ले। इब न्यू बता, वो सस्ता तो वो ल्यावेंगे, वो जुगाड़ मेरा समझ में नहीं आ रहा। और फिर आंट लगाणी हो ना, न्यू पिया करे, न्यू। तो हम कमजोर हां के किसे तै? इब तम सोचण लाग रहे प्लाट नै देण की, वे भी तो सोच सकें, हम के खरीद ना सकते उनके प्लाट नै? मैं न्यू पूछूं, आज तो घणे वोट टूट गए भाई। तेरे तो असल में ना, असली रोळा तेरे वोटां के ऊपर है। वोटां पे ठीक सै, किम्मे ना धरया इस राजनीति के चक्कर में, कुर्ता पजामा पहर के हांडे जा गाळां में, कह छोड़ दे, हैं, अर अपना काम धंधा पे ध्यान दे ले, जो सा करे। देख, गाम राम पर राज करणा कोई छोटी बात कोनी, हैं? अर जी गाम राम क्यां नै राज करणा बोले? तू घर पर राज कर, अपनी घरआळी पर राज कर, बता, गाम राम पर के करेगा राज करके? न्यू बता, मेरी घरआळी बता, के बता, इसी बावली सै, अक बेल तुड़ा जाएगी, मतलब राज करण लाग रहा सूं नै। और फिर देख, तन्नै सरपंचनी कहा करेंगे। मन्नै कोनी जरूरत सरपंचनी कहवाणे की, ठीक सै, मन्नै तो अशोक की बहू कह ली है ना, मेरा तो उस समय पेटा हा भर जा। आई बात समझ में? मेरा पेटा कोनी भरदा। तो कोई बात ना, अगले जन्म में बणांगे सरपंच और सरपंचनी आपां, इस जन्म में भूल जा। कोनी बेरा है, न्यू कहा करें राजनीति में बड़े ना, सारा घर का घर डिगाणा पड़या करे, इतना ब्योंत कोनी अपणा, अक आपां राजनीति के बारे में सोचां। देख स्याणी, गलती मैं 100 बार माफी मांग सकूं, फिर या पगड़ी ना किसे पायां कोनी धरी जा। हाँ, ले तेरे धर दूंगा, ले तू मान जा। धरण की कह पायां में, बोली बात करण लाग रहे। मैं तन्नै कहूँ, बात गेला ना वो उस पंगे में ना उलझे, हैं? कोई थाना तहसील होंगे ना, उड़ै चले जावांगे, कोर्ट कचहरी होंगे, उड़ै चले जावांगे, पंगे में पां ना देवे, मैं न्यू कहूँ, बजा ले अपणा यो ढोलक ही। अच्छा, ये ढोलक बजा ले, तन्नै न्यू ना पूछी, अक सवेरे तन्नै टूक खाया कि ना खाया है? टूक तो खुआ दूंगी तन्नै, बजा ले, सुथरा बजा। हाँ, बस रोटी ना खा लेंदा अब क्या? अच्छा हो। हाँ, अब तन्नै प्यार इतना कर दिया। क्या लाग रही है? छोड़ दे। लाकड़ी थोड़ी तो टूटती है। अरे कोनी। कोन्या, इब तन्नै लाकड़ी तोड़ने की जरूरत कोन्या। क्या है जरूरत कोनी? माँ नू कही है, चूल्हे पर रोटी बना खवाओगी आज, तो चूल्हे पर बना खवाऊंगी। गया यो टाइम। इब आया यो टाइम। बदल गया। वो मैं कहूँ बदल गया। सरप्राइज है तेरे खातर। हैं? सरप्राइज। के सरप्राइज है? न्यू ना बताऊं, पार्टी लागेगी। मतलब? मतलब यो है, चल बताए दूं। देख, नौकरी लाग गई तू। सच में? और के बात, खुश नहीं हुई तू? के फायदा है घूंघट में रहणा, घर का काम करणा, माँ मन्नै नौकरी ना करण देवे। किसी बात करण लाग रही है स्याणी? अरे तू पढ़ी है, लिखी, इतनी मेहनत करी है और उस मेहनत का फल तन्नै आज मिल्या है, हैं? ना, नौकरी लाग गई तो कोई दिक्कत कोन्या, मैं हूँ ना तेरे साथ, सब कुछ अपने आप मैनेज कर लूंगा मैं। आप तो साथ हो, पर माँ नै तो पसंद कोन्या ये चीज। बाहर जाणा, नौकरी करणा, पढ़ाई लिखाई करणा, उसके तो असूलां के खिलाफ है। देख, माँ नै पसंद हो अर चाहे ना हो, अर उसके उसूलां के बिल्कुल बेशक खिलाफ हो, लेकिन तू नौकरी करेगी, यो मेरा तेरे तै वादा है। ना, मैं माँ के ऊपर के होके ना करूँ। तो माँ नै मैं मनाऊंगा। ठीक है, आप मना दोगे और माँ कह देगी तो चली जाया करूँगी। हाँ, क्योंकि मन्नै बेरा है, एक सरकारी नौकरी लागण खातर आदमी नै कितनी मेहनत करनी पड़े है, के के संघर्ष करने पड़े हैं, और आसानी तै ना मिलती। और भगवान नै तेरे तै मौका दिया है, तू कामयाब होई है। मैं तन्नै चार दीवारी में बंद करके नहीं रख सकता, तेरा भी जीवन है, तू अपने तरीके तै जीवेगी, और तेरा मन है जॉब करण का, तो तू जॉब करेगी। ठीक है, फिर माँ तै बात करो तो। हाँ, आजा, तेरे आगे ही करूँगा, आजा। माँ, ए माँ। हाँ, माँ, रुक्के मारण लाग रहे। और रुक्के तो मारण का काम सै ना, हैं? क्यों सै, के काम हो गया? मैं न्यू कहूँ भाभी, हलवा हलवा बणा लो, खीर बणाओ, रसगुल्ले मंगा लो, बहुत खुशी का दिन सै आज। क्यां तै बणा लें हलवा, क्यां तै रसगुल्ले? देख बाबू भी आएगा, ये सारे इकट्ठे हो गए, बताऊंगा। बाबू, बहुत खुशी का दिन सै आज। इसा के हो गया भाई, बता भाई। किम बतावे भी का, वो लाग रहे रुक्के मारण खुशी खुशी। तेरा जन्मदिन है के? जन्मदिन कोन्या भाभी, या नौकरी लाग गई। अच्छा रे। सरकारी। ओहो, बहुत बढ़िया बात भाई। फिर नौकरी लागी तो के खास बात सै? आड़ै नौकरी नाकरी की कोई जरूरत कोनी। हाँ माँ, नौकरी तो बालक ऊं लागते भी कोन्या। क्यों इकट्ठे हो रहे हो? ओ भाई। रेखा नौकरी लाग गई सरकारी। हैं? हाँ, या बढ़िया बात है फिर। बहुत खुशी की बात है भाई। जिब मन्नै कह दी भाई, ठीक सै नौकरी लागी, हाँ। तो कोनी जाणा नौकरी, घर के काम करणे हैं, बहुआं के सोभ्या करै घर के काम। अरे घर के काम हो जाएंगे, सारा कुणबा आड़ै तो गड़ेगा। ओहो माँ, फिर घर के कामां नै लेके नै बैठ गई तू। मैं रही है रे, या ना आई थी जब के घर के काम होया ना करते। ले, ले। मैं करूंगी घर के काम। ले बस। अरे माँ, बहुत मुश्किल तै इसका सपना पूरा होया है। इसका शुरू तै ये सपना था कि मैं सरकारी नौकरी लागूं और अपनी ड्यूटी करूं, तो माँ तू क्यों रोकै है इसनै? अरे न्यू बता, देख, या सरकारी नौकरी लाग गई, हाँ। हैं? अरे इस घर में एक नौकरी की जरूरत थी, और फिर या नौकरी लागी भी नहीं हो जाएगा कि नौकरी आला घर सै। और सारा गाम में अपणा नाम होगा, संजय की बहू है और नौकरी करै सरकारी। संजय की क्यों बहू कहोगे बाबू, न्यू कहोगे अनिता के छोरे की बहू, खिन्नू के छोरे की बहू, सरकारी लाग गई, हाँ। अफसर लाग गई। बाबा का नाम ले है, देख ले, घर के घर में नाम लिया करें के? कोई ना भाई, तो ले नाम तो ले, चल रहा है। ए बेटी, हम तो खुश सां और तेरी ड्यूटी कर तू, ठीक है? हाँ। राजी सां बेटी। अरे बाबू, जागरण भी करवाओगे? भाई करवा दो, भगवान के दो नाम ले ले, अच्छी बात करवाओगे हो। कहते कोनी। ए माँ, तू भी राजी होगा, हाँ भर देना। जब मैं कहण लाग रही काम की, माड़ी भी काली ना आण दूं तन्नै। शाबाश बेटी। माँ, नौकरी मैं ना लागी, रेखा लागी है। हाँ, तो रेखा लागी है बेटी, इसमें भी तो तेरा ही बहुत बड़ा सै ना, जिब्बे तो या नौकरी लागी है। जब तू घर के काम ना करती, शहर तै आई थी, फिर इसनै कुछ काम भी कोनी आया था, लोगां नै न्यू भी कोनी बेरा पाट्या अक बहू किस टाइम में के काम सीखगी, कीड़ी तिक्का कुड़का कोनी होया। हाँ बेबे, कति सही कहण लाग रही है माँ, जै तम नहीं होंदे ना, तो मैं ना तो नौकरी लागूं अर ना इस घर में रह पाऊं। है पागल, माँ तो बड्डी है, किमे भी कहवै है, पर मेहनत तो तेरी थी, मन्नै के मेहनत करी उसमें? भले ही मेहनत मेरी थी, पर मेरे तै ज्यादा तेरी थी। जब तू मेरा साथ नहीं देवे, तो मैं आड़ै ना पाऊं। अरे बेटी, मैं जिब टाइट थी, या शहर तै आई थी, मैं तू नरम रहेगी, तो या कदे भी काम कोनी सीख पाओगी। मैं तो न्यू सोचूं थी घर में राड़ ना होवे, थोड़ी थोड़ी दिखाया डांट वाट तै काम सीख ले, तो इसी नौबत ना आणे कोनी दी। फिर देख, फिर घर के काम भी हैंडल करगी ना तू। और इसने काम भी वो तो ठीक सै, तू न्यू बता दे ना, जिद वो हो बाछड़ू हो है, जामदा है उसका हल जोड़ दे, उसका रेड़ जोड़ दे के, हैं? उतना भी सिखाणा पड़े है। तो मैं तो न्यू सोच रही थी ना, भाई गाम आली खड़ूस। हाँ, माँ के तो न्यू हो रही थी। या बात थी भाई। जो कर काका हर का खड़ तो नहीं बाछे दोनों बहुआं का। और कदे भाई, मैं 5 किलो लाडू ले आऊं दुकान। मेरे घर में तो सही ना हो जाए। 5 किलो तो के बनेगी? एक लिखा जाएगी। सावणी लगावांगे। हाँ, एक में तो बांट दे, हाँ, 25 किलो में तनख्वाह मिलेगी जी में। हाँ? और की मिले उसमें बेटा? मेरा बहू आ रही है ना, भगवान इसी अरे खुशी का दिन सै। हाँ, तो 15-20 किलो ले आइए। तो 10 किलो ले आऊंगा ना। हाँ। 11 कर लिए फिर। और के? पाँच इसके, छह गाम के। हाँ, ठीक होगा। मैं तो म्हारी माँ नै भी न्यू मान्या करता कि इसके पाछे ही लागी रहे। हर भाभी। कोनी, भाभी नै दो सारे तो सब आशीर्वाद इसका सै भाई। हाँ, भाभी का तो चलाण का बहुत बड़ा योगदान है। मेरी भाभी जिसी तो लुगाई ए नहीं होणी। ओए, आजा, काको और तू है जा, बावली बूच है। मैं बता के आऊंगा। तू बताया, तू जा, तू तो अपनी वोट पक्की करता हांडै भाई। के जा, हाँ। अरे उनका बच जियो। ए माँ, ये वोट पक्की करता हांडै अपनी। कोई बात ना, यो भी देखे किसे ना किसे दिन बनेगा बहुत। भाई। खूब बात कर रहा है। वोट भी होंगे और छोरा जीतता भी गा और सरपंची भी आओगी, जो इसी हथणी बरगी बहू गेल लाग रही इसका।